चलू चौघटिया इनार। आज ज्योति के मुंह के तोड़ देबै। ई ज्योति नहीं जाने छै कि हमरे की? नाम छै कालिदास, आ हमरे नाम छै धर्मराज बाबा, आ हमरे नाम छै जमराज। ओ हमें करे कहीं एकरे नाम त नहीं छी उपेंद्र बाबू। हे अच्छे महावीर जी, आज चलू चौघटिया इनार। अरे सुनू न महावीर जी, जा खड़े रहबै की? ए हो बाबा। हाँ। ए लागे छै एकरा कुछ भेला की, ठाम पर त हिल नहीं रहल छै। एकर कहने छै कि जाने छो? की? कि मैं राम का दूत हूँ हनुमान। अच्छा। मेरा प्रभु जी का आदेश हो एक बार। आ क्या लंका है, क्या अयोध्या है, क्या जनकपुर है, मैं एक छलांग में जा सकता हूँ। ये एक छलांग में चल जेता है। त्या घमंडी में से बजरंग बली करना जा। ए ये एक छलांग में चल जेता है। एक छलांग में जा जकरा सकता। बोले ले नहीं आवे, जकरा बोले ला आवे छै पूछता। ठीक ए है। ए हो बाबा। हाँ। तभी से हमरे देखे छै, हमरा खेतै की? तोरा देता लाठी, देखो न गद्दा। ए ए हो बाबा, सुना ने। हाँ। तभी से हम एकरा देखे छियै बाबा। तोहर मुंह तऽ ठीके छै एकर, लेकिन हनुमान जी के मुंह टेढ़ छै, सबसे पूछक तू। टेर रहले तऽ की करबो बाबू? आ आ चलू पहले चौघटिया इनार पर। आ चलियो ने। चलियो, अब चलिए हो। अब चलिए। हनुमान हो पवन वीर। आ ए हो जाला, ओ जाला। देखो जय बह पवन वीर। इहो जय बह चौथा अटिया। छै चौघटिया इनार, सखी सब पानि भरि रहल छै, बहिन सब। आ चलू, सीताराम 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 सीताराम। अहाँ सब आमो लेबै? सीताराम सीताराम। कोन आम छै, देखल देखिया। बाबा। हे दैया, तनी दूर से बात कर, आम नहीं छी, हम कहै छियै सीताराम सीताराम। हमहूँ तऽ वएह कहै छियै, कोन महात्मा आम बाबा। छै? हाँ दैया। कोन आम छै बम्बई? हे दैया, दूर रह। आहा, तोरा आर केना लटक पटक जोगी से नहीं करिया। कहै छै छिट्टा में आम, छिट्टा में आम कहै छै तऽ कहै छै। हे यौ my बहन सब, हमे कहै छियै सीताराम, ई दैया हमरा तंग करै छै, कहै छै छिट्टा आम, छिट्टा आम। अच्छा, हेबो नहि, चलू तऽ। अच्छा बाबा। हाँ दैया। ई बंदर के कतऽ से लाब? बाबा, दांतो काटे छै? नहीं दैया, दांत आर नहीं कटे छै। अच्छा बाबा, एकर मुंह क्या टेढ़ छै? हे महावीर जी, महावीर जी, देख लो छियै सखी हे बहिना बा, सब। हे बा, महावीर जी के गदा के धमक से गिरले। ऐ हमें तोर बढ़िए कहै छियै। हे दैया। ई गल फुल्ला बाबा ने तो। हे दैया। महात्मा बाबा। हाँ दैया। एने आबू। अच्छा। एकरा पकड़ू। अरे महावीर जी, शांत रहो, शांत रहो। अरे दैया, कुछो नहीं करता, वो है ना चमकाबै छै दा। ए उजरा शर्ट वाला सिखा सिखा दै छै। ત્યાં તો तोरा खेदार नहीं घुरे छ। एने आबू ने, ओकरा लग से हटू ने। अच्छा। अच्छा बाबा। हाँ दैया। ई कोन चीज छी? ई जटा छै दैया। अच्छा बाबा, एकर लाइन पर पीसे लागलै घाम घाम जत्ता से। आ की पीसे छी, सतुआ? नहीं दैया, जटा छै, जटा। वएह तऽ कहै छी, एकर बंद भए गेलै, सब लाइने पर पिसबै छै, 1 टका भए गेल। हे दैया, ओने भोला बा सिंहेश्वर में छै आ एने भोला बा धीमा पर छै। ओ दिना जा रह चक चक्का से कलियो ने त भोला बा छै। आ ओते बाबाजी से के नहीं देखलो रहा, ओते हमर कुट्टी छै, या छै जटा बाबाजी से के। ओ जटा छी? हाँ दैया। एहि दाढ़ी गछल आर यऽ सिंहेश्वर में? हे दैया, हे घा भा जेते ओने ने। बाप रे बाप, भैया, बाबाजियो के नहीं बख्शे छी सब। तब हे दैया। हाँ। हमें कोनो जरूरी से लिए रहा और कोनो चीज पूछना था की? कोन जरूरी महात्मा बाबा? हे दैया, हम आबै रहिए ने जाओ। हाँ महात्मा बाबा। एगो कोढ़िया आबै रहे रास्ता में। पछिया बहे रहे तऽ पूब गनाबै रहे। आ पूर्वा बहे रहे तऽ पश्चिम गनाबै रहे दैया। हाँ महात्मा आ बाबा। ओकरे डर से हम उ रास्ता के छोड़ के एहि सड़क देखेलिए यहाँ। महात्मा बाबा। हाँ। एनार पर कहियो कोई जोगी महात्मा नहीं एले, अहाँ से कोन असगुन भेले के आइलिए? हे दैया, रमता जोगी बहता पानी, कभी ककरा से कते टकरा जेते, एकर कोई गारंटी नहीं छै दैया। हमें कह रहिए की दैया, ओइ कोढ़िया एते तऽ ओकरा पानि नहीं पिएबो। महात्मा बाबा। हाँ दैया। अच्छा कहियो। अच्छा। अहीं की कहै छी? नहीं नहीं, हो ओकरा कहो, भाजी के। अच्छा, भूखल के जब अन्न नहीं दिलिए, प्यासल के जल नहीं दिलिए, तो कुछ नहीं करिए बाबा। आ यहाँ झूठे से दाढ़ी हे दैया, सबके सब कुछ देना चाही। तोरा बीमारी से डर नहीं है छ? से तो डर नहीं हेतै। हमरा कोई नहीं छै, हम साधु महात्मा छै, हम भागै छै। तोरा तखन के बिहो शादी नहीं भेलै, हेबो नहीं करता। उ कोढ़िया के पानि पिया देबह तऽ। महात्मा बाबा। हाँ। बीमारी टा नहीं। बाबा, ओकर नहि हेतै तऽ हेकरो हेतै कि नहि? हाँ हो मास्टर भैया, एकरो हेतै। भए जेतै ने? एकदम हेतै। अब चलबै ने एकरा दुआरी पर पतरा देखबै ने। हे अखन दैया। देखो, हाथ देखो। अभी ना। के हाथ आर नहीं देखे छियै? हे दैया, अभी कम उम्र में जोगी बनलिए, हाथ आर ओते बढ़िया से नहीं देखाबै छै। ठीक छै महात्मा बाबा। हे दैया। हाँ। तब पानि नहीं ने पिलेबो? नहीं महात्मा बाबा, नहीं पिलेबे। अच्छा। नहीं पिलेबे बाबा। ठीके छै, ठीक छै, चलो। मोहन जी गे ये नार पर मोहन जी कल के कोहिया मसाफिरिया वैया। के? क्या तूने सुन ली? ना। कान आर बही रहा। एक हम ओने चल गेलियै। कने गेली रे? ए ओते गेलियै। मोहन जी, हाँ। जल्दी से जल भर ले। आगे। ऐनार से कोहिया से पहले निकल जो। हाँ, जल्दी निकल। आए ए गई तोहार माता सुमर के। गजेंद्र जी, ए गई तोहार देवी सुमर के, भगवती आजुगे गगरी गिरा गे। और आइए, आप हैं रुपेश कुमार, जो कि स्थानीय निवासी है, उन्हीं का मुंडन इन्होंने शानदार भगवान के दरबार में बड़े सरदार के साथ, बड़े उदार दिल के साथ 101 रुपए से नवाजे हैं, पुरस्कार दिए हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। इनके घर में विद्या के भंडार होंगे, धन संपत्ति के अपार होंगे। दान कैला, दान कैला हो, दान कैला बाबा धर्म के दाता, दान कैला बाबा धर्म के दाता, दान कैला, दान कैला हो, दान कैला हो, दान कैला बाबा धर्म के दाता, दान कैला बाबा धर्म के दाता, दान कैला। हेलो। बहन जी। हाँ। हमें के छियै से बहन जी के छै। एगे बहन जी। हाँ। जल्दी से जल भर ले। आगे। इनार से निकल जो। जल्दी निकल जो। लागे छो गम के छो, आवे छो कन्हो से, कन्हो से आवे छो गे। आबि रहल छो। मोहन जी पूर्वा भैया पश्चिम के नहावैया। आगे। जल्दी से निकल जो। हाँ, जल्दी निकल। आगे बाहिना। आगे। आगे आजू दीना भारा बई। आगे दो आजू दिन बराबर नगरी में जाला बाराते करवे के दो प्यारी। आगे बाई ना आजू में के दिना जलावा के भारा पे बाराते करवे के बाई ना। आहा। आगे दो